अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कैसे हैं नाज़रीन, खैरियत से हैं। लास्ट हम सबक नंबर 13 को पढ़ रहे थे, तो आज हम इसकी नेक्स्ट 2 लाइंस को पढ़ेंगे। सबक नंबर 13 तशदीद। 3 दंदान वाली शक्ल को तशदीद कहते हैं और तशदीद वाले हर्फ को 2 दफ़ा पढ़ा जाता है। तो चले शुरू करते हैं आज के सबक को। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वाव ता ज़बर वत, ता या ज़ेर ती, वत्ती, नून ज़ेर नी, वत्तीनी। अब यहाँ पर नाज़रीन ता के ऊपर तशदीद है, तो इसको हमने 2 दफ़ा पढ़ा। और ये जो अलिफ और लाम है इसको नहीं पढ़ा जाएगा, अक्सर इसको देखकर कंफ्यूज हो जाते हैं। तो आसान सा तरीका है कि जब भी हर्फ के ऊपर कोई हरकत या जज़म आ जाए तो उस हर्फ को पढ़ा जाता है, अदरवाइज़ ऐसे हर्फ को नहीं पढ़ा जाता। अगला हर्फ पढ़ते हैं। बा ता ज़ेर बित, ता क़ाफ़ ज़बर तक़ो, बित तक़ो। वाव खड़ा ज़बर वा, बित तक़ो वा। अब यहाँ पर भी नाज़रीन तशदीद है और इसको हमने 2 दफ़ा पढ़ा। क़ाफ़ हरूफ़ मुस्तालिया है, इसको पुर यानी मोटा, और हरूफ़ कलकला है तो इसमें कलकला भी किया। वाव के ऊपर खड़ी हरकत है तो खड़ी हरकत को हरूफ़ मद्दा की तरह लंबा पढ़ेंगे। और या इसको नहीं पढ़ा जाएगा कि इसके ऊपर कोई हरकत या जज़म नहीं है। तो चलें पढ़ते हैं अगले हर्फ को। हमज़ा सा ज़बर अस, सा अलिफ ज़बर सा, अस्सा। क़ाफ़ ज़ेर क़ी, अस्साक़ी। बा पेश बू, अस्साक़िबु। अब इसमें भी नाज़रीन सा के ऊपर तशदीद है तो तशदीद वाले हर्फ को 2 दफ़ा पढ़ेंगे। अलिफ से पहले ज़बर है तो अलिफ मद्दा, क़ाफ़ हरूफ़ मुस्तालिया में से है तो इसको पूरी यानी मोटा पढ़ेंगे। तो चलें अगला हर्फ पढ़ते हैं। सा जीम ज़बर सज, जीम अलिफ ज़बर जा, सज्जा। जीम 2 ज़बर जन, सज्जाजन। अब इसमें भी नाज़रीन जीम के ऊपर तशदीद है तो तशदीद वाले हर्फ को 2 दफ़ा पढ़ेंगे। और यहाँ पर तनवीन के बाद अलिफ है तो याद रखें कि तनवीन के बाद 2 ज़बर की तनवीन के बाद अलिफ आ जाए तो इसको नहीं पढ़ा जाता। तो चले अगले हर्फ को पढ़ते हैं। फ़ा लाम ज़ेर फिल, हा जीम ज़बर हज, फिल हज। जीम ज़ेर जी, फिल हज्जी। अब इसमें भी नाज़रीन जीम के ऊपर तशदीद है तो तशदीद वाले हर्फ को 2 दफ़ा पढ़ेंगे और यहाँ पर इस अलिफ को नहीं पढ़ा जाएगा। तो चलें अगले हर्फ को पढ़ते हैं। शीन हा पेश शुह, हा ज़बर हा, शुह। इसमें भी नाज़रीन तशदीद है तो तशदीद वाले हर्फ को 2 दफ़ा पढ़ेंगे। तो चलें नेक्स्ट लाइन को शुरू करते हैं। मीम पेश मु, सीन ख़ा ज़बर सख, मुसख। ख़ा ज़बर ख़ा, मुसख। रा अलिफ ज़बर रा, मुसख्खरा। ता 2 ज़ेर तिन, मुसख्खरातिन। अब यहाँ पर भी नाज़रीन ख़ा के ऊपर तशदीद है तो इसको 2 दफ़ा पढ़ेंगे। ख़ा हरूफ़ मुस्तालिया में से है तो इसको पुर यानी मोटा पढ़ेंगे। रा के ऊपर ज़बर है तो रा को भी पुर पढ़ेंगे और अलिफ से पहले ज़बर है तो अलिफ मद्दा होगी। तो चलें अगले हर्फ को पढ़ते हैं। सौद दाल ज़बर सौद, दाल ज़बर दा, सद्दा।
قاف زبر قا، صدق۔ اب اس میں ناظرین صاد اور قاف یہ حروف مستعلیہ ہیں، ان کو موٹا پڑھیں گے۔ دال کے اوپر تشدید ہے تو اس کو 2 دفعہ پڑھیں گے۔ تو چلیں اگلا حرف پڑھتے ہیں، تا زبر تا، صاد دال زبر صد، تصد، دال کھڑا زبر دا، تصدا۔ اس میں بھی ناظرین صاد حروف مستعلیہ میں سے اس کو پوری یعنی موٹا پڑھیں گے۔ دال کے اوپر تشدید ہے تو تشدید والے حرف کو 2 دفعہ پڑھیں گے، اور دال کے اوپر کھڑی حرکات ہے تو کھڑی حرکات کو حروف مدہ کی طرح لمبا کر کے پڑھیں گے، اور اس یا کو نہیں پڑھا جائے گا۔ تو چلیں اگلا حرف پڑھتے ہیں، حمزہ دال زبر اد، دال زبر دا، اد، را زبر را، ادر، جیم الف زبر جا، الدرجا، تا زیر تی، الدرجاتی۔ اس میں بھی ناظرین دال کے اوپر تشدید ہے تو اس کو 2 دفعہ پڑھیں گے، را کے اوپر زبر ہے تو اس کو موٹا پڑھیں گے، الف سے پہلے زبر ہے تو الف مدہ ہوگی۔ اگلا حرف پڑھتے ہیں، میم زیر می، نون دال زبر ند، میند، دال میم زبر دم، میندم، عین زیر عی، میندمعی۔ اس میں بھی ناظرین دال کے اوپر تشدید ہے تو اس کو 2 دفعہ پڑھیں گے، اور یہاں پر یہ الف اور لام نہیں پڑھا جائے گا۔ یاد رکھیں کہ کوئی حرف تب پڑھا جاتا ہے جب اس کے اوپر کوئی حرکت یا جزم ہو یا پھر الف سے پہلے زبر ہو۔ اگلا حرف پڑھتے ہیں، واو ذال زبر وذ، ذال کھڑا زبر ذا، وذا، کاف زیر کی، وذاکی، را یا زیر ری، والذاکری، نون زبر نا، والذاکرین۔ اس میں ناظرین ذال کے اوپر تشدید ہے تو اس کو 2 دفعہ پڑھیں گے، اور ذال کے اوپر کھڑی حرکات ہے، کھڑی حرکات کو حروف مدہ کی طرح لمبا کر کے پڑھیں گے، اور یا ساکن سے پہلے زیر ہے تو یا مدہ ہوگی۔ تو اس طریقے سے آپ بھی ان 2 لائنز کو پڑھیں تو آپ بھی اس کو اچھے سے پڑھنا سیکھ جائیں گے، اور تشدید کا جو سبق ہے آپ اس کو اچھے سے سمجھ جائیں گے۔ مزید اس طرح کی ویڈیو کے لیے میرے چینل کو سبسکرائب کر کے بیل کو دبا کر آل نوٹیفیکیشن کو آن کر لیں، اور میری اس ویڈیو کو لائک بھی کریں، اور اللہ کی رضا کے لیے اسے آگے شیئر بھی کر دیں۔